हाणे प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। सिंध जे नई नस्ल लाइ तव्हांजो को ख़ासि पैगाम तइलीम जे हवाले सां? सिंध जे नए नस्ल लाइ मुंहिंजो हिकिड़ो ई पैगाम आहे त सिंध दुनिया में हर क़ौम जे अंदरि ख़ुदा फरमायो आहे क़ुर में त हर क़ौम जे अंदरि मूं उन क़ौम मंझां उनखे हिदायत ॾींदड़ मोकिलिया आहिनि। सही। ऐं जिन बि उन्हनि क़ौम जे फ़र्दनि खां हिदायत वरिती आहे उहे क़ौम बुलंदी जे तरफ़ हलियूं वियूं। दुनिया जी पूरी तारीख़ यूनान जॾहिं अरस्तू जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े खे सम्झो त दुनिया जी फतह करे वरिती ऐं दुनिया में वॾियूं तब्दीलियूं आहिनि। ऐं जॾहिं यूरोप जा माण्हुनि पंहिंजे साइंसदाननि ऐं पंहिंजे आलमनि पंहिंजे ॼाणनि ऐं दानानि जी ॻाल्हियुनि खे ॿुधो त उहे हिन वक़्तु दुनिया ते छाया पिया आहिनि। लेनिन जी ॻाल्हि खे जॾहिं ॿुधो रूस जे माण्हुनि तॾहिं हुननि इनकलाब आंदो। माओ ज़े तुंग जी ॻाल्हि खे चूनलाए जी ॻाल्हि खे चीन वारनि जॾहिं ॿुधो तॾहिं न त इहे वीचारा उन वक़्तु नशनि में गर्क हुआ। जेको उनखां अॻे जो ज़मानो आहे चीन जो उहो नशनि में गर्क हो। असां वटि हिकिड़ो माण्हू हो, उहो शाह लतीफ़, जंहिं ज़िंदगी जा असांखे सभई गुर सेखारिया आहिनि। सही। सभई ज़िंदगी त कीअं जंग कबी, कीअं विड़बो, कीअं ॾिबो, अला जीअनि ॿॼणा हिकु सूर ॿियो ॾातार, हू भॻे कटके भरजलो, हू अड़नि जो आधार, मथनि ॻरा भार त बि ॿाहूं ॾियनि ॿियनि खे। त लतीफ़ पंहिंजे फ़िक्र जे अंदरि तव्हां सिर्फ़ु लतीफ़ खे सही माना में ऐं सही सिमत में पढ़ी वञो त तव्हां माना सभई बीमारियूं सभई बुराइयूं निकिरी वञो। तव्हां 350 साल तक लॻभॻि थी विया हलिया आहिनि। हीअ मीरनि जे ज़माने खां अॻे हो। बिल्कुलु। अंग्रेज़ जो ज़मानो गुज़रियो आहे, 78 साल हे गुज़रिया आहिनि। हाणे इहे तव्हांजा 300 साल अॻे इहो तव्हां फ़िक्र आयो। तव्हांजी तहक़ीक़ हुन ते 1940 खां शुरू थी आहे। उहा बि ॿियनि माण्हुनि कई, तव्हां सिंध जे माण्हुनि न कई। ॿियनि माण्हुनि अची हुनजा बैत पढ़िया, उनखे ट्रांसलेट कयो, उनखां पोइ तव्हांखे ख़बर पई त उहो असां वटि माण्हू पैदा थियो हो जेको कम जो माण्हू हो। पोइ तव्हां जेको 1960 में तव्हां हुनजा किताब छपणु शुरू कया आहिनि। उन माण्हू जा किताब त तव्हां छपे वरिता, मगर हुनजे फ़िक्र ऐं फ़लसफ़े खे त अॼु ताईं तव्हां सम्झी कोन सघिया आहियो। तव्हांजा सभई मसाला हल करे सघे थो। तव्हांजा सभई इख़लाक़ी तव्हांजी रवैया, तव्हांखे महिनत करणु, तव्हांखे कारोबार करणु, तव्हांखे मैदान में खड़ो रहणु, तव्हां में सखावत करणु, तव्हां में दरगुज़र जा फ़लसफ़ा आणणु, तव्हांखे दुनिया जे नयूं इजादातुनि जा जेके इल्मु उहो तव्हांखे उहो माण्हू, पर तव्हां उन माण्हू जी ॻाल्हि कोन ॿुधी आहे। त मुंहिंजे नौजवान नसुल खे हिकिड़ी अर्ज़ु आहे त तव्हां हिकिड़े माण्हू खे पढ़ो वञी ऐं हुनजे हर शइ खे पढ़ो। जेका शइ तव्हांखे सम्झ में अचे उहा पढ़ो, जेका न पई अचे उनजे लाइ पोइ गौर कजो। ऐं तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। ऐं नादरीन, अॼोको प्रोग्राम पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान राहिब अली चांडियो खे ॾींदा इजाज़त। ईंदड़ हफ़्ते वरी कंहिं नए मुहक़क़ नए तइलीमदान सां तव्हांजी मुलाक़ात कराईंदासीं। तेसीं मूंखे ॾींदा इजाज़त।